कि ए राजा जी आ रहल बात नजरिया के तो नजरिया के अपन अपन नजर बा जेंगा लोग देखेला केहू के पत्थर में भी भगवान लौकेला लोग आ केहू के लोग में भी पत्थर लौकेला। हम एगो बात बोल के माइक में हिट हो सकतानी तो ये भोजपुरी के माटी ऊ बा कि एगो जीरो से हीरो बना देला लोग, एगो माटी के उठा के आसमान बना देला। उहे हाल हमरे संगे भइल। हम कबो ना सोचले कि एगो स्टार वाला जिंदगी साल 12-13 साल हम पढ़ले बानी तो हमरा आगे कुछ करे का मन। ऑर्केस्ट्रा हम मजबूरी के चलते चुननी का ऐसा मजबूरी हमनी के आज तक ऑर्केस्ट्रा वाले के अलग अलग नज़र से देखे नहीं जा। कई लोग कहेला धंधा करेली सन, कई लोग अलग अलग प्रकार के टिप्पणी करेला, लेकिन यदि सच्चाई देखल जाओ तो कुछ और ही होला। ये लोग के ज़िंदगी में भी काफ़ी ज़्यादा कठिनाई होला और काफ़ी ज़्यादा कठिनाई के बावजूद भी ये लोग लड़ेला लोग आ तब जाके एजा तक आवेला लोग आ स्टेज प्रोग्राम करेला लोग। लेकिन हमनी के अलग अलग नज़र से देखनी जा, अलग अलग टिप्पणी करनी जा, बिल्कुल ही गलत बात बा। आज हम आप सभी के मिलवाए आला बानी रानी एक्ट्रेस से। रौरा लोग पहचानते हो कि हम लोग इनकरा के ये अरविंद सिंह अभियंता के साथ भी दुगला में काफ़ी ज़्यादा काम कर चुकल बाड़ी और आज मिलवाओ तनी और जानकारी लेता। सबसे पहले रानी जी तो स्वागत बा आपके हमारा चैनल में। नमस्कार प्रणाम। हम है रानी भोजपुरी पाचक की तरफ से जितना दर्शक आ भोजपुरी समाज के लोग देखत तनी वो लोग के हम गोड़ छू के गोड़ लागत तनी। आ रहल बात नजरिया के तो नजरिया के अपन अपन नजर बा जेंगा लोग देखेला केहू के पत्थर में भी भगवान लौकेला लोग आ केहू के लोग में भी पत्थर लौकेला। बिल्कुल। तो यही से ई अपन अपन नजरिया देखे के। रानी जी सबसे पहले तो हम आपके फैमिली बैकग्राउंड पे जाएं। कहाँ से रोड़ा बनी? हम बनी मुंबई से। मुंबई से। अभी कहाँ बनी? एजा बिहार सिवान पचरुखी के क्षेत्र में। पचरुखी के क्षेत्र में कौना नाम से राउर ऑर्केस्ट्रा ग्रुप चल रहा? जी ऑर्केस्ट्रा ग्रुप चलेला नाम बाकी सरगम दी ग्रेट ऑर्केस्ट्रा और जिनके प्रोप्राइटर हैं अनिल कुमार निराला जी। अनिल कुमार निराला जी। तो मुंबई से बिहार तक के सफ़र कैसन रहल? कैसे मुंबई से बिहार में आ गई? जी सफ़र तो बहुत स्ट्रगलफुल रहे कि हम प्लान ना रहे एजा आवे के आ ना एजा आके डांस करे के। अच्छा अच्छा। एगो चीज रहे कि हम काम के खोज में आईनी बिहार। लोग बिहार से मुंबई में जाला सपना लेके कि हम मुंबई में जाएम तो अलग अलग स्टार से मिले, हम भी स्टार बन जाए, लेकिन ये तो उल्टे हो गए भाई जा। जी ये तो भोजपुरी माटी के एगो खिंचाव बा कि हमरा खींच के लिया दी लोग लिया देले बा लोग कि हम आ गइल बानी बिहार में। हम बिहार का नामो ना सुनले रानी। अच्छा। हम सिवान क्षेत्र में सुनले रानी कि यहाँ गैंगस्टर लोग बा, दिन दहाड़े होला। यहाँ नाम तो बचपन से सुनत रहनी कि सिवान जगह ऐसन बा तो डर भी रहे मन में। हाँ। अचानक अनिल जी से 2021 में लॉकडाउन के बाद कांटेक्ट भइल तो हम ठंडा के दिन में बारात के जे टाइम साटा चलेला वो समय आईनी इनका लगे देखे खातिर प्रोग्राम की केंग होला। अच्छा का होला बिहार में डांस का होला? हाँ, ऑर्केस्ट्रा का होला? ऑर्केस्ट्रा ना देखले रहनी कबो ना भोजपुरी जानत रहनी तो कांटेक्ट भइल आईनी। आइला के बाद हम काम के तलाश में रहनी कि हमरा कमाए के बा। हाँ। हमरा आगे एजुकेशन करे के बा, घर से सपोर्ट ना रहे कि आगे पढ़े के बा। वो लोग कहे लोग कि अब घरे रह, अब लड़का देखल जाता, अब तार शादी ब्याह हो जाए। हाँ। अपन घर देखो, अब ना तारा के कमाए के बा ना तारा के पढ़े के बा कुछ ना। तो हमरा मन में ही रहे कि ना इतना साल 12-13 साल हम पढ़ले बानी तो हमरा आगे कुछ करे का मन बा। अच्छा। जेंगा हर लड़की लोग जब हम देखी चाहे वो मेट्रो ट्रेन में जाई तो हम देखी लोको पायलट के वो लोग ट्रेन चलावे लोग लेडीज, चाहे फ्लाइट में जाई तो एयर होस्टेस लोग रहे, चाहे वो लेडीज पायलट लोग रहे तो हमरा देख के बड़ा अच्छा लगे कि हमरो ई करे के बा। तो उहे चाह रहे कि आगे कुछ करे के बा। ए लाइन में हमरा एजुकेशन बढ़ावे खातिर हमरा ई लाइन चॉइस करे के ना ना ई तो बिल्कुल गलत बात बा। लोग पढ़ लिख के सोचेला कुछ पायलट बनी, आर्मी के जवान बनी, बहुत अलग अलग प्रकार के लोग सपना वाला डॉक्टर बने के, लेकिन ऑर्केस्ट्रा चुनल ई कहाँ तक सही बा? ऑर्केस्ट्रा हम मजबूरी के चलते चुननी। का ऐसा मजबूरी रहा कि घर वाला लोग कहे कि ना एके पढ़े के आगे तो हम कहनी कि ना हमरा आगे पढ़े के बा तो ठीक बा अपन देख ला अपना पढ़े के बा तो हमनी के तो ना सपोर्ट कइल जाई।
तो हम अपना रिलेशन में दिल्ली चल गई नी। दिल्ली से कहनी कि ऐसन ऐसन बात बा, हमरा आगे पढ़े के बा। तो उ लोग हमरा फैमिली से बहुत क्लोज रहे लोग। तो फिर एडमिशन करैनी मुंबई से, फ़ोन के ही जरिए कांटेक्ट करनी। कॉलेज में अपन ओपन जौन एडमिशन होला उ भरनी। तो हम पास कर गईनी, जेकरा खातिर हम फिर कॉलेज गईनी। कॉलेज में एडमिशन पास हो गई, डोनेशन फीस दिया गई, फीस दिया गई। फर्स्ट ईयर कंप्लीट हो गई, काहे से कि कोरोना काल रहे। फर्स्ट ईयर केहू के भी पास कर देते रहे लोग। पढ़ल लिखल भी लोग पास हो जाओ। उ हिसाब से गवर्नमेंट की तरफ से हम पास हो गई नहीं फर्स्ट ईयर। लेकिन जब सेकेंड ईयर आयल 2022 में, वो हमारा मेहनत करे वाला दौर रहे। तब हम उस समय अभियंता जी से जुड़ल रहनी, माननीय अभियंता जी के गोड़ लागे, उनके से जुड़ल रहनी। उनके से टाइम लेके हम मुंबई गई अपन सेकेंड ईयर ऑनलाइन एग्जाम देनी। हमरा बहुत अच्छा लगे जब ऑनलाइन एग्जाम से हम 87% से पास भइनी सेकेंड ईयर में। तो हमरा ये बुझाइल कि अब हमरा के ग्रेजुएशन कंप्लीट करे के बा। और रहल बात डांस करे के, ये अब हमार एजा के पैशन हो गइल बा। प्रोफेशन से हम एक डांसर बानी, लेकिन हमार मन आज भी करेला कि हम अपन एजुकेशन ग्रेजुएशन जौन बा कंप्लीट करी और आगे एगो पोस्ट पर एगो ओहदा पर जाई कि लोग हमरा के देखे तक कहे कि हाँ कि इतने डांसर रानी हिया, आज कल कहाँ रहे आज कहाँ बड़ी। अच्छा मतलब शौक अभी भी बा, जुनून अंदर बा कि हम कुछ बनी, लेकिन मजबूरी बा डांसिंग कैली। नहीं, अभी तो मजबूरी नहीं खे। अभी तो इतना जनता के प्यार मिल गइल बा, सपोर्ट मिल गइल बा। आई नसीब वाला लोग के इतना प्यार सपोर्ट मिलेला तो हम एकरो इज्जत करेम कि काहे से कि हमरा के केहू ना चिन्हत रहे लोग, ना पहचानत रहे लोग। तो इतना प्यार दुलार अगर हम एगो बात बोल के माइक में हिट हो सकतानी तो ये भोजपुरी के माटी उ बा कि एगो जीरो से हीरो बना देला लोग, एगो माटी के उठा के आसमान बना देला। उहे हाल हमरे संगे भइल। हम कबो ना सोचल कि एगो स्टार वाला जिंदगी हम जिएम। जिंदगी जिएम की स्टार का जगह होला कि गाड़ी लगते मैडम एक सेल्फी, राउर आईडी बताई, राउरी बताई, हम राउर वीडियो देखले बानी, हमरा बहुत अच्छा लागेला। वो एक बार माइक लेके बोली कि ए राजा जी, तो वो बहुत अच्छा लागेला काहे कि हर लोग के नसीब में ना होला। बिल्कुल ना होला।